सोबुद्रमा ख़बर इंदालो तो नून लीग अगवान मरियम नवाज शरीफ पारा ARY न्यूज़ के धमकी ॾियण खिलाफ PFUJ जी सॾ ते सोबुद्रो यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे ज़ेर इंतजाम खैरपुर यूनियन ऑफ जर्नलिस्ट अगवान नवीद अहमद कोड़ो सोबुद्रो यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सदर कुर्बान अली मंगी जे अगवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे रैली कढी वई। एहतजाज में सोबुद्रो तालुके जे साफ़िन सोबुद्रो खां औरंगज़ेब पीरज़ादो ज़हूर अहमद ॼामड़ो हिंगोरजा नेशनल प्रेस क्लब खां लाल ॾिनू सहतो इरफान सहतो ऐं ॿियनि शिरकत कई। अगवान खिताब कंदे चयो त मरियम नवाज शरीफ पारां ARY न्यूज़ के धमकी ॾियण वारे वाक़े जी सख्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। ARY न्यूज़ हमेशा सच जो साथ ॾिनो आहे जेको करप्ट हुक्मराननि खां बर्दाश्त नथो थिए। हिननि चयो त आज़ाद सहाफ़त के अहिड़ियूं धमकियूं कुझु बि नथियूं करे सघनि। जेकॾहिं मरियम नवाज शरीफ फौरी तौर ते पंहिंजे कयल अमल जी माफ़ी न वरिती त सॼी सिंध में संदसि खिलाफ़ एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।